अच्छा भाई लोग प्रणाम। बड़ा पसंद मनो है कि वीडियो में ब्लॉग रोल पसंद आवता, प्यार दुलार देता नहीं लोग। एगो गाना भेजत नहीं हम एकरा के सुनी। ई सत्य घटना बा, आई बॉम्बे के ह। खाली गायब तो रोल को बुझा जाए कि हम का कहे के चाहते हैं। जय श्री राम। हर तो जेठू कुरावल हनुमान चालीसा, तो 40 गो ठुकरवले सउतरल निशा। जय हनुमान जय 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 हनुमान, जय हनुमान जय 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 हनुमान। ढेर दिन न भइल ई हाल के हखीसा, तो 40 गो ठुकरवले सउतरल निशा। जय हनुमान जय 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 हनुमान, जय हनुमान जय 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 हनुमान। ऐसे घमंड ना करे के चाही। समय आज राहुल बा, कल दूसरा के हो जाई। केहू न बनी ऊपर वाला से बीसा, तो 40 गो ठुकरवले सउतरल निशा। जय हनुमान जय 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 हनुमान, जय हनुमान जय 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 हनुमान।